आईते चुनाव देख नेताजी प्यारे लुटावेले, आईते चुनाव देख नेताजी प्यारे लुटावेले, भोली जनता के चूना लगावेले। तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि अच्छा होखब मस्त होखब। तो भाई लोग फिर हम लेके आइल बनी नेहा सिंह राठौर के गाना आप लोग सुननी हजा कि ऐते चुनाव नेताजी लुटावेले आ भोली जनता के चूना लगावेले। तो भैया औते चुनाव नेताजी खूब रुपया उठावेले आ भोली जनता के का करेले चूना लगावेले। तो भैया वही पर नेहा दीदी गौले वाली बहुत सुघर गाना, वीडियो के स्किप मत करिए जा आ लास्ट तक सुनबा जा तो बहुत मजा आई आ बहुत समझ में आई कि भैया सही में नेताजी चूना लगावे न कि ना लगावे न। तो आप लोग खुद गाना सुनब जा तो भैया लोग समझ में आ जाई। तो ये गाना के सुनी जा, गौर से ली जा, सुनी जा। अरे शासन पर शासन के अंगुरी पे अपन नचावेले, भोली जनता के चूना लगावेले। हाँ ठीक कल यहाँ दीदी की शासन और शासन के अपन अंगुरी पर नचावेले। तो हर गाना में भैया उचित बा एकदम सत्य सुनत जा कि शासन और शासन के अंगुरी पर अपन नचावेले आ भोली जनता के चूना लगावेले। तो भैया भोला जे प्रेमी रही जे व्यवहारिक रही ओके तो चूना लाग जाई कहीं, कहे शासन और शासन पर अंगुरिये पर नचावत ना जवन कहीं हद तौने होई। तो भैया गरीब आदमी के दिक्कते ना बा। तो आवाज आगे सुना जा गाना के माध्यम से। अरे वादा त ऐसन की दिन ही में तरही उगावेले, भोली जनता के चूना लगावेले। हाँ नेहा दीदी ठीक कहलू ह, वादा तो ऐसा करे न कि दिने में थोड़ी उग जाला। तो भैया तोहनो लोग सुनले होकबा जा ऐसा ऐसा उनकर वादा बा, ऐसा ऐसा भाषण बा कि सुनला के बाद दिने में थोड़ी उग जाई आ भोली जनता के चूना लगावेले। वादा तो करेले ऐसा कि दिने में थोड़ी उगावेले आ भोली जनता के चूना लगावेले। तो भैया गाना सुनत होकबा जा तो दिमाग हरियर होत हुई। तो औरी बात गाना थोड़ा सा सुनो जा, एकदम मिजाज हरियर क के तब वीडियो के हट जा। तो जा सुनला जा। अरे काम पूछला पे, हाँ काम पूछला पे उचानी के बार खजुआवेले, भोली जनता के चूना लगावेले। बाहर नेहा दीदी बा काम पूछला पर भैया उनका लगे का काम कइले बालो तो चानी के बार खजुआवेले आ भोली जनता के चूना लगावेले। तो भैया काम तो कोनो कहिले नहीं कहता चानी के बारे न खजुआई ह आ भोली जनता के चूना लगौते बाना। भैया तो हम लोग खुद वीडियो देखत होकबा जा भैया तो समझ में आवत होई। तो काम पूछला पर चानिए के बार खजुआवत ना आ भोली जनता के चूना लगावत ना। तो आई जा आगे सुनी जा का कहतली यहाँ दीदी अपना मुखले तो खुद सुन ले जा। ऐते चुनाव देख नेताजी प्यारे लुटावेले, भोली जनता के चूना लगावेले। हाँ ऐते चुनाव नेताजी खूब रुपया उड़ावेले आ भोली जनता के चूना लगावेले। तो भाई लोग ये गाना बन यहाँ दीदी के आशा करतनी कि तुम लोग के बहुत अच्छा लागल होई। भैया जब अच्छा लागल होई तो लाइक के शेयर कर जा, हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर जा। अगर हमारे फेसबुक पेज पर होकबा जा तो पेज के भैया फॉलो कर जा। हिलतनी फिर कोनो ऐसे गाना वीडियो के लेके, अब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद।